रावण तपस्या में बैठिस, अउ बैठिस तेकर ले उठे के नाम नइ लिस वो। ना नाश्ता करे ल जाय, ना भात खाय ल जाय, ना पानी पिए ल जाय, ना सुते बर जाय, ना घूमे बर। बैठिस मतलब, बैठिस मतलब, बैठिस मतलब, बैठिस। हाले न डोले, केवल माता के नाम बोले। अउ आँखी ल मूंद दिस। आ दाई, जगत के माता, मैं तोर पुकार करत हूँ, मोर मनोकामना पूरा कर। माता के वंदना चालू करिस रावण, वेद ज्ञाता रावण, इतना चिल्ला चिल्ला के वंदना करे अउ बलाय माता ला, आ, नइ आय, नइ आय, काबर? ते कतको चिल्ला,